अरे मोर रहत ले तैं काबर हड़बड़ाथस? मैं तो हवं तोर बर काम खोजइया। ए दे मुंगेली म हमर व्यापार में लगोइया हे, मैं देवाहूं निपोर तेला इहां काम। का सही म काम मिल जाही का भाई? अरे तैं चिंता झन कर, तैं पहिली हमर घर आ। ले मैं आजे बस चघ के आत हंव। फेर देख भाई, मोला काम देवा देबे यार, अतेक दुरिहा ले आसरा लगा के आत हंव। अरे तैं आ कहत हंव निपोर, ले आ। दे गा एक दर्जन केरा, अउ बने असन ला देबे, मोर बुआ घर बर आय। अतका सिलौटी म चटक जाय। खुश रह, खुश रह। अउ राजा कहाँ हे गा, नइ दिखत हे? ओ दे बारी कोती गे हे, चिरपोटी पताल टोरे ला, आते होही। कति बर ले आवत हे? घरे कोती ले त आवत हंव। काम बूता मिल जाही व्यापार मेला म कहिस राजा, बड़ा आस लगा के आय हंव। हमरो गंवई कोती कुछु कामे धाम नइ मिले गा, तेखर मारे हम परेशान हन। कहूँ खाना गे जलेसर? ले बने करे। हाथ मुंह धो, खाना उना खा ले, मैं ओती ले काम पूछ के आवत हंव। ले तब पूछ के आ, मैं खा पी के तैयार हंव। हाँ। भैया, काम मिल जाही का? हाँ, नइ मिले। आय? ले ठीक हे, तभो बने हे रे भाई। गा यार, नइ मिलिस काम, वो चारों मुड़ा ल पूछे हंव रे भाई, अउ उहाँ के सगरी दुकान ल घूम घूम के पूछे हंव, तभो काम नइ दिस कोनो। गा यार, बड़ा आस लगा के ओतका दुरिहा ले आय हंव। सब अघवा अघवा काम म लग गे, हमन ला पहिली ल पूछ के रहना रहिस। अरे ले ना राजा भाई, मोर सेती अपन मन ला उदास झन कर। अब काम खोजे ला आय रहेंव, अब काम नइ मिलिस त का करंव, अब मेला ल घूम के जाहूं। एहू बने हे। राजा कहाँ हे भाभी? मेला जाय रहिस तेन घूमे बर? ओ त अपन संगी मन संग मेला जात हंव कहिके गइस हे गा। अउ कहाँ कोनो एकर संगी रे, हमी भर मन तो हन। कइसे यार, ए राजा ह अकेल्ला चल दिस, मोला पूछिस ना गौछिस। ए भाई रुक, महूं तोहरे मन संग जाहूं। साले फोन ला नइ उठात रे, फोन ला काटत हे। ए, ओ दे, ओ दे, राजा टिकट बेचत। ए, टिकट, टिकट, मात्र 40 रुपए टिकट। आवा दीदी, आवा भैया, टिकट, टिकट। हाँ, हवय ना काम, बस एक झन ला मिली। साले दोगला, काम नइ मिलिस कहत रहिस रे। बाप रे।